तो जो यूट्यूबर है, ओमन ला सावधानी रखना चाहिए कि अच्छा निर्देशक के साथ ही काम करना। काकर पिक्चर चलथे, काकर पिक्चर नहीं चले, एकर परवाह नहीं करो। कलाकार, ओकरो नाम बहुत जल्दी में अनाउंस करूँ। जी, जी। तो शूटिंग कब से शुरू होवइया हे फिल्म? यूट्यूबर रथे, जेमन लोकप्रिय, बहुत लोकप्रिय यूट्यूबर रथे, ओमन ला लेके फिल्म बनाए में का होथे, बना तो देथे कई झन, और पिक्चर वैसने बनाथे जैसे दूसर पिक्चर ला बनाथे, कहानी के ठिकाना नहीं रहे, छत्तीसगढ़िया पना रथे, बिल्कुल। है ना, छत्तीसगढ़ी संस्कृति कूट कूट के भरे रथे, जेला दर्शक मन बहुत ज़्यादा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमर संग आज जोन हे जुड़ गए हे सतीश जैन, छत्तीसगढ़ के ऐसे शख्सियत मैं आप सब जना बता दूं कि जोन अपने फिल्म के रिकॉर्ड तोड़थे। सतीश जैन हमर संग जुड़ गए हे और ओखर अवैया पिक्चर हे झन भूलो माँ बाप पार्ट 2। लगातार आप सबो झन ला अपडेट देवत हन और सबले पहली गोठ बात ला शुरुआत करबो तो सबले पहले इही पिक्चर के बारे में ही आप सर से जानकारी लेबो कि ये पिक्चर के अभी का कुछ अपडेट हे, जोन लोगन मन ला अभी अगोरा हे। लगातार आप मन के कमेंट आथे, आप मन जानना चाहत हो कि फिल्म में कौन कौन नजर आही, लेकिन यहाँ पांच हीरो हीरोइन के नाम के खुलासा हो गए हे। तो अउ आगे कौन हीरो हीरोइन नजर आही, एक अलग-अलग किरदार में जोन हे हम सबसे पहली बार यहाँ देखत हन, आपके साथ काम करही अनिल सिन्हा। हाँ, अनिल सिन्हा है, शिवा साहू है, जी। दीपक है पिक्चर में। बिल्कुल। तीन है। मैं सबसे पहले सर आपसे ये जानना चाहूँ कि जो फिल्म के स्टोरी है, स्टोरी आप मन लिखथो, तैयार करथो, ओखर बाद किरदार के चयन करथो, पैमाना आप मन के का रहिथे, कैसे टाइप के हीरो के चयन करना रहिथे? काबर हम यहाँ अभी के डेट में हम ये देखत हन कि जो सोशल मीडिया में जो सब ज़्यादा लाइक है, जो ज़्यादा पॉपुलर है, जो ओखर वीडियो भागथे, वही ला पहले ले जाथे। लेकिन हम ये देखथन कि पहला पिक्चर तो चल पाथे, लेकिन दूसरा पिक्चर जो उम्मीद रखथे, ओखर से बिल्कुल उल्टा ही, मतलब वो जो है गिर जाथे, पिक्चर उतना कमाल नहीं कर पाए। लेकिन आप मन के पैमाना कैसे तय करथे एक हीरो ला जो है फिल्म में लेके, जैसे दीपक साहू लगातार आप मन लेवत हो, लेकिन जैसे दीपक साहू के दूसरा फिल्म आइस हे, राजा रानी वाला, मैं राजा तैं रानी वाला, लेकिन वो पिक्चर कमाल नहीं कर पाइस हे। देखो, मैं काकर पिक्चर चलथे, काकर पिक्चर नहीं चले, एकर परवाह नहीं करो। अभी छइयां भुइयां 3 बनाए में लक्षित झांझी रहिस हे। जी, जी। लक्षित झांझी के एकर पहले एक ठो पिक्चर हिट नहीं रहिस हे। बिल्कुल, ये। है ना? तब भी वो लक्षित झांझी ले लेव मैं। और इशिका यादव, इशिका के एक ठो पिक्चर नहीं रहिस, तब ले ओमे लेव। तो मैं कोई एक्टर चलथे, नहीं चलथे, हिट है, फ्लॉप है, ध्यान नहीं दो। और रही बात राजा रानी के, तो राजा रानी के रिलीज के टाइम गलत रहिस हे। बिल्कुल। जब रिलीज होइस फिल्म, तो लगातार 7 दिन तक बहुत बारिश होइस। हाँ, हाँ। तेकर वजह से वो पिक्चर के कलेक्शन में फर्क आ गए। ओकर बावजूद वो पिक्चर बहुत अच्छा कलेक्शन करे। वो कलेक्शन के बात कोई नहीं करे, वो कहते नहीं चले, नहीं चले, हल्ला मचाते। अगर वही बरसात नहीं हो रहतिस, हाँ, वही समय पे, तो कहानी कुछ और रहतिस वो पिक्चर के। तो ये बात है भाई। अब मैं कहानी में पात्र जो चयन करता हूँ, वो मोर कहानी मैं नहीं चयन करूँ, वो मोर कहानी चयन करथे। मोर कहानी में जो करेक्टर रहते हैं, पात्र रहते हैं, वो मन जैसे पात्र रहते हैं, वैसने किरदार ला मैं सेलेक्ट कर लेता हूँ। बिल्कुल, जैसे पात्र रहिथे वैसने किरदार चयन करथे। वो हम ला जो है एक बहुत बढ़िया सुघर पिक्चर देखे बर मिलथे। तो यही पिक्चर झन भूलो माँ बाप पार्ट 2 के जो तैयारी चलत हे, जोरदार तैयारी चलत हे। साल 2027 में पिक्चर हे रिलीज होही। फिल्म में दीपक साहू, दीक्षा जायसवाल तो फाइनल हो गए हे। बड़े चेहरा अउ कोई पिक्चर के अगोरा होही, मतलब अउ कोई बड़े चेहरा के आने वाला है पिक्चर में? नहीं, हाँ, बहुत सारा कलाकार, ओकरो नाम बहुत जल्दी में अनाउंस करूँ। जी, जी। तो शूटिंग कब से शुरू होवइया है फिल्म के? शूटिंग सितंबर में होने वाला है, सितंबर अक्टूबर में पिक्चर की शूटिंग होगी। मतलब जो हर साल आप मन के जो वो टारगेट रहिथे, जो प्लान रहिथे, एक मौसम में, ये मौसम में शूट करना है, ये मौसम में, तो वही प्लान लेके आप मन चलत हो? हाँ, हाँ, वही प्लान लेके चलत हूँ। जी, जी। अच्छा सर, मैं आपसे ये जानना चाहूँ कि आप मन के पिक्चर में ऐसे का कुछ जादूगरी होथे, जो लगातार लोगन मन ला अगोरा तो रहिथे? हम यहाँ सिर्फ गाना के बात नहीं करन, गाना तो हर पिक्चर के सुपर डुपर हिट हो जाथे, लेकिन स्टोरी जो रहिथे बिल्कुल, वहाँ जो है फिल्म मार खा जाथे। लेकिन आप मन के स्टोरी भी उतना दमदार रहिथे, कहानी भी, और बोले जाए गाना भी तो है बिल्कुल कमाल धमाल करथे। तो आप मन ऐसे का जादू करथो कि छत्तीसगढ़ के लोगन मन जो बिल्कुल आप मन के ही पिक्चर के अगोरा करथे? मैं छत्तीसगढ़ के, हमारे जो छत्तीसगढ़िया हैं, वो छत्तीसगढ़िया के जो सिनेमा देखे के, सिनेमा पसंद करे के जो उनका टेस्ट है, ओकर टेस्ट के हिसाब से फिल्म बनाथों। मोर पिक्चर में छत्तीसगढ़िया पना रथे, बिल्कुल। है ना, छत्तीसगढ़ी संस्कृति कूट कूट के भरे रथे, जेला दर्शक मन बहुत ज़्यादा पसंद करथे। ये फर्क। बिल्कुल, यही आप मन के तजुर्बा अनुभव हे, जो लगातार हमन देखथन छत्तीसगढ़ी फिल्म मा। और झन भूलो माँ बाप पार्ट 2 के अगोरा हे जी। पिछले बार तीन भाई रहिन हे। तीन भाई। हाँ, तो ये बार चार भाई हैं। चार भाई। चार भाई के कहानी। बिल्कुल, तो ये बहुत बड़े अपडेट संगवारी हो आप मन ला, जोन हे चार भाई के कहानी मिलही और लगातार जोन हे अपडेट आवत हे, हीरो के भी चयन हो गए। सर, आपसे ये जानना भी चाहबो कि लगातार अभी 6 महीना के अगर हम रिकॉर्ड देखबो कि 6 महीना में 16 पिक्चर रिलीज होइस हवे, 16 पिक्चर में सिर्फ एक ही पिक्चर जोन हे पारिवारिक पिक्चर हे, मयारू भौजी पार्ट 2 ही चल पाइस हवे। तो यहाँ कहानी के ऊपर भी डिपेंड करथे कि या तो एक नाम के ऊपर, जैसे पार्ट 2 आथे, जैसे हमन छइयां भुइयां पार्ट 1, 2, 3 देखे हन, तीनों पिक्चर जोन हे सुपर डुपर हिट होइस हवे। मयारू भौजी भी जो हे एक वो जमाने की सुपर हिट फिल्म हे, वो सुपर हिट फिल्म के वो सुपर हिट टाइटल जोन हे अब आइस हवे 2026 मा, तो टाइटल के भी बहुत बड़े योगदान होथे का पिक्चर के चले में? होथे ना, जो हिट टाइटल रथे ना, हाँ। ओला पब्लिसिटी करे में ज़्यादा मेहनत नहीं करे पड़े, दर्शक के जुबान में तुरंत आ जाथे, काबर कि वो टाइटल ला पहले से जानत रथे ओमन, और ओकर से भावनात्मक जुड़ाव भी रथे वो पिक्चर के साथ, तो फायदा मिलथे। अच्छा, तो ये जो फायदा हे लोगन मन ला मिलिस हे, यहाँ हम एक चीज़ और जानना चाहबो, इन्फ्लुएंसर मन के जो लगातार अब छत्तीसगढ़ी सिनेमा में ओखर संख्या बढ़ते जात हे, लेकिन हम ये भी देखत हन कि जब ओखर दूसरा पिक्चर आथे तो वो उतना कमाल नहीं कर पाए। तो इन्फ्लुएंसर के जो अनुभव हे और जोन ताकत हे जो चलाए के पिक्चर ला, वो अब डाउन होते जात हे, लेकिन ओखर अपोजिट ये भी हे कि लगातार संख्या बढ़ते भी जात हे। आपके नज़रिया का कहिथे? का होथे, जो इन्फ्लुएंसर रथे, यूट्यूबर रथे, जेमन लोकप्रिय, बहुत लोकप्रिय यूट्यूबर रथे, ओमन ला लेके फिल्म बनाए में का होथे, बना तो देथे कई झन, और पिक्चर वैसने बनाथे जैसे दूसर पिक्चर ला बनाथे। कहानी के ठिकाना नहीं रहे और गाना मन के ठिकाना नहीं रहे, तो ऐसे पिक्चर ला बनाथे। तो पहला पिक्चर ला तो ओकर फैन मन, ओकर प्रशंसक मन, हाँ। टूट पड़थे ओला देखे बर। टूट पड़थे। तो उही में ओपनिंग में अतका अच्छा मिलथे कि उही में पिक्चर के कमाई हो जाथे। लेकिन जब वो पिक्चर ला देखथे तो निराश हो जाथे। हाँ। तो ओकर जो दूसरा पिक्चर आथे, हाँ। ओमे ओकर जो क्यूरियोसिटी हे, यानी उत्सुकता हे, उत्सुकता। वो खत्म हो जाथे। बिल्कुल। है ना? ओमन के खत्म हो जाथे, ओकर स्टारडम के नशा भी उतर जाथे पब्लिक के सर के ऊपर से। तो जो यूट्यूबर हे, ओमन ला सावधानी रखना चाहिए कि अच्छा निर्देशक के साथ ही काम करना चाहिए, तभी उनका हर फिल्म चलही और वो सफल होही। बिल्कुल सर, तो सतीश जैन सर से हमन जोरदार बात करेन, झन भूलो माँ बाप पार्ट 2 के जोन तैयारी चलत हे, बता दिस हे कि बिल्कुल एक नवा कहानी हम सब्बो झन ला देखे बर मिलही, हम सब्बो झन ला अगोरा हे। तो फिलहाल अवइया अउ छत्तीसगढ़ी फिल्म ला लेके आप सब्बो झन ला हम जानकारी देवत रहिथन। संगवारी के गोठ चैनल ला अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करो। तो अभी बर अतनेच, झन भूलो माँ बाप पार्ट 2 के फिल्म के कहानी अउ का कुछ होही, का कुछ अपडेट आही, सतीश जैन से लगातार गोठ बात करत रहिबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।